सुकुटी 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 किए ए बा सुकुटी चुप से सुकुटी नु से किए से मयूरी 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 ना चौरी बे मु ता बाप मु कहूची से मयूरी मु ता भाभी स्वामी कहूची से सुकुटी सुकुटी बोल तू केमी जान मु देखि देछि कौन देखी काली राती रे कौन देखी कोई से सोइतिला तू कौन देखलु परिष्कार देखिछि कौन देखिल तू विश्वास कर देखिछि तू कौन देखिछु काली राती रे सोइथिला सिए खटरे लुचि लुचि जाई छपी छपी जाई देखि देली गळा बाटरे कौन कालिया कालिया कौन कालिया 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 अक्षर रे ता हाथ रे लेखा आइछि सुकुटी यू आर माय सुकुटी